थौं थ्व झी न्हूदँ 1134 दँ क्यनेत्यंगु लसताय् झीसं गु थ्व समारोह हनेगु याना वइच्वनागु दु। थ्व न्हूदँया लसताय् झी छगू सांस्कृतिक पर्व कथं झीसं गु ज्याझ्वः याना वइच्वनागु दु। उकिया हे झ्वलय् थौं झी संघीय सरकारया प्रधानमन्त्रीत ब्वनापौ बीगु लागि थन वयागु जुल। वय्कः नाप गु छगू खँल्हाबल्हा नं जुल। व झीसं छगू न्हूदँ समारोह समितिया पाखें गु मागत झीसं तयागु दु। व तसकं चाहिँ नि महत्त्वपूर्ण मागत खः। छगू ला थ्व चाहिँ नि न्हूदँ धयागु थ्व झीगु छगू नेपाःमिपिनिगु गौरवया खँ नं खः। थ्व छगू चाहिँ नि थुकिया छुट्टै इतिहास दु, थुकिया छुट्टै पहिचान दु। थ्व छगू चाहिँ नि स्वाभिमानया खँ नं खः, स्वाधीनताया खँ नं खः, स्वतन्त्रताया खँ नं खः। अय्जूगु कारणं यानाः थुकिया ऐतिहासिक महत्त्व दु। थ्वयात चाहिँ नि राष्ट्रिय संवत् धकाः नाला काये धुंकाः आः थ्वयात व्यवहारय् छ्यलेगु खँय् अझ नं जुइ फइच्वंगु मरु, तक्यनाच्वंगु दु। आः कम से कम चाहिँ नि झीगु मन्त्रिपरिषदया बैठक जुइबलय् माइन्युटय् नं थ्व संवत्‌त छ्यलेगु सुरुवात चाहिँ नि यायेमाल धयागु खँ गु न्ह्यःने यंकागु दु। व खँयात चाहिँ नि छ्यलेमाः धयागु झीगु मान्यता खः। अथे थें तुं आः थ्व संवत् थ्व नेवाःतय्गु जक मखु, थ्व झी नेपाःमिपिनिगु हे खः। थ्व छुं जात विशेषया जक मखु, नेपालय् बसोबास याइपिं दक्व नेपाःपिं, दक्व चाहिँ नि भाषाभाषीपिनिगु थ्व संवत् खः। अकिं जूगुलिं थ्वयात नाला कायेगु लागि सुनानं चाहिँ नि लिचिले माःगु आवश्यकता नं मरु। थुकियात चाहिँ नि विभिन्न ढंगं स्वयेमाःगु आवश्यकता नं मरु। अकिं थ्व देशया हे छगू संवत्, राष्ट्रया हे छगू संवत्, नेपाःमिपिनिगु संवत् जूगु कारणं यानाः थुकिया झीसं गौरव नं ताय्केमाः। थुइत व्यवहारय् छ्यलेगु लागि, सरकारी चाहिँ नि ज्याय् नं छ्यलेगु लागि थुइत उतिकं झीसं चाहिँ नि अझ कुतः यायेमाःगु आवश्यकता दु। गु थौं सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यूपाखें बचं बियादीगु दु, उकिं एकदमै सकारात्मक नं दु। नापं तुं झी शंखधर साख्वाः थुके थ्व संवत्‌या प्रवर्तक। अकिं वय्कलं गु थ्व संवत्‌त न्ह्याकेगु ज्या यानादिल, स्थापना यानादिल। वय्कःयात झीसं चाहिँ नि राष्ट्रिय विभूति धकाः नं सरकारं घोषणा याये धुंकूगु दु। आः देशय् चाहिँ नि छगू महत्त्वपूर्ण योगदान याःपिं व्यक्तित्वपिनिगु नामय् राष्ट्रिय पुरस्कार सरकारं तयेगु चाहिँ नि ज्यात जुयाच्वंगु दु। जि थः हे चाहिँ नि पर्यटन मन्त्री जुयाबलय् झी थज्याःम्ह छगू चाहिँ नि महान व्यक्तित्व, सुनां छगू नेपालया संवत्‌त चाहिँ नि स्थापना यात, वय्कःया नामय् राष्ट्रिय पुरस्कार थ्व क्षेत्रय् योगदान याःपिं स्वम्ह न्याम्ह व्यक्तिपिन्त दँय्‌दसं थ्व हे न्हूदँया लसताय् छगू छगू लाख बीगु यानाः पुरस्कार तयेगु धकाः व क्याबिनेटय् प्रस्ताव वबलय् वंगु खः, वंगु दँ हे। अले क्याबिनेटं पास नं जुइ धुंकूगु दु थ्व। कार्यविधि चाहिँ नि वने धुंकूगु दु। खालि झीगु क्याबिनेटया नियम अनुसार गु विधायन समिति कार्यविधि छकः छलफल यानाः वइत चाहिँ नि क्याबिनेटय् हानं छ्वयेमाःगु आवश्यकता दु। अकिं जूगुलिं व ज्या छगू चाहिँ नि विधायन समिति वनाः तक्यनाच्वंगु दु। थौंगु प्रधानमन्त्रीजुयात थ्व खँ तयागु दु। आः विधायन समितिया छगू मिटिङ तयाः थ्व चाहिँ नि पुरस्कारत घोषणा यायेगु र थ्वइत लागू यायेगु ज्या चाहिँ नि यायेमाः धकाः थौं व खँ नं तयागु दु। वय्कलं थ्व तत्कालय् थ्व न्ह्याके धकाः धयादीगु दु। थ्व जुल धकाः धाल धाःसा थुकिं छगू नेपाःमिपिनिगु लागि छगू अझ गौरव यायेगु छगू विषय नं जुइ। र नापं तुं चाहिँ नि नेपाल संवत्‌त छ्यलेगु लागि झी दक्वं छप्पँ छधी जुयाः न्ह्यःने बढे जुइमाः। नापं तुं थ्व छगू झीगु संस्कृति खः र थ्व छगू इतिहास खः, थ्व झीगु छगू चाहिँ नि स्वाभिमान नं खः। अकिं थुके दक्वं हे लगे जुइनु। नेपाल संवत्‌त छगू हर्ष उल्लासमय ढंगं दक्वस्यां ब्वति कयाः थ्वइत चाहिँ नि उत्सव मानय् यायेगु लागि, थ्व संस्कृतित चाहिँ नि निरन्तरता बीगु लागि झी दक्वं लगे जुइनु धकाः जि दक्वसितं इनाप नं यानाच्वना। नापं तुं अकिं आः थ्व न्हूदँ जूगु कारणं यानाः थ्व गु 1144 दँ चाहिँ नि सुरु जुइत्यंगु दु। थ्व न्हूदँया लसताय् जिगु दुनुगलंनिसें नापं तुं चाहिँ नि जि संलग्न जूगु पार्टी नेकपा एकीकृत समाजवादी पार्टीया पाखें नं दक्वसितं भिं जुइमाः, एकदम चाहिँ नि सुस्वास्थ्य जुइमाः, उन्नति प्रगति जुइमाः धकाः यक्व यक्व भिन्तुना नं देछानाच्वना।